नमस्कार, जय जोहार, श्री शिवाय नमस्तुभ्यम। मैं मनीषा देवांगन स्वागत करथौं आप मन के मोर मितान चैनल मा। आज हमन आए हवन जयंती स्टेडियम के पास। यहाँ पर पंडित प्रदीप जी मिश्रा के कथा होवत हवय। त आप मन ला यहाँ के माहौल दिखाबो, आप मन ला कितना भीड़ भाड़ हे यहाँ, लाखों के संख्या में भक्तजन मन आए हवय। त आज हमन कुछ लोगन मन से गोठ बात करबो। त चलथन लोगन मन से गोठ बात करे बर। का नाम है दीदी आपके? पूनम साहू। बैठ जाओ। पूनम साहू। कहाँ ले आए हवा? बासिंग। जामुन वाले बासिंग से। शिव महापुराण काबर सुनथव? काबर सुनथन, अच्छा लगथे अउ सीखे ल मिलथे कुछ। त आप मन उपवास रखे हव पशुपति के? पशुपतिनाथ के नहीं रखे हौं, अभी चालू ही नहीं करे हौं। त कब ले सुनथव शिव महापुराण? अभी अभी। अभी अभी सुनना स्टार्ट करे हो, पहली नहीं सुनत रहे हो? नहीं, नहीं सुनत रहों पहले। अउ कुछ? का नाम है आपके दीदी? पूजा साहू। कहाँ ले आए हो? दुर्ग आशा नगर। त कौन कौन आए हो? कौन कौन आए हो? मोर जेठानी और मैं और मोर बच्चा है। आपके बच्चा? हाँ। छोटे से मोर बच्चा 7 साल के और मोर बहन आहे, मोर दमांद आहे वे। अच्छा, कब से आए हव? हमन आहन 12 बजे आहन, 2 दिन हो गया आथन। और देख, कैसे लगथे आप मन ला यहाँ आके? बहुत अच्छा लगथे, आनंद मिलथे और कुछ भी कष्ट रहथे दूर होथे, बहुत अच्छा लगथे। तो सुनत हव संगवारी हो, यहाँ आके सब भक्तजन मन ला आनंद मिलथे, खुशी मिलथे। त अउ चलथन हमन लोगन मन से गोठ बात करे बर। तो आपके का नाम है दीदी? प्रीति धाकड़। कहाँ ले आए हो? यही भिलाई से हूँ। कितना टाइम से आए हो? हम लोग 12 बजे से। 12 बजे ले आए हो। अउ कभी सुने हो शिव महापुराण? हाँ, सुने हैं ना। रायपुर में हुआ, गुड़ियारी में। रायपुर गुड़ियारी। और ओकर से पहले अउ सुने हो? बिलासपुर में। हाँ, कितना साल हो गया आप मन ला शिव महापुराण सुने? 2 साल हो गए लगभग। 2 साल, कोरोना काल के समय से सुनत हव? हाँ, नहीं, कोरोना काल के बाद से, हाँ, वही, हाँ। ठीक। अउ कुछ, का नाम है दीदी आपके? राधिका यादव। कहाँ ले आए हो? भिलाई कैंप 1। त आप मन शिव महापुराण सुनथो त आप मन ला कैसे लगथे? अच्छा लगथे, शिव महापुराण सुने से प्रेरणा मिलथे। अउ उपाय करे हो कुछ? उपाय अभी फिलहाल तो नहीं करे हन, सुनाए बस हन अभी। उपाय नहीं करे हव एको ठो? नहीं करे। अउ मंदिर जाथो आप मन ह? मंदिर तो नहीं जान, घर में माँ पापा मन जाथे, दूर है मंदिर। अच्छा, मंदिर नहीं जावो। का नाम है दीदी आपके? रत्ना चांडिल। कहाँ ले आए हो? मैं आई हूँ, जगदलपुर से आई हूँ। अच्छा, जगदलपुर ले आए, उतना दूर से आए हो आप मन ह यहाँ शिव महापुराण सुने बर? जी, जी, जी। तो कब से आए हो? मैं आई हूँ, मेरे को 3 रोज हो गया आए हुए। पहली दिन से आए हो? पहले दिन से यहाँ तो नहीं पहुँची हूँ, पर रायपुर में हूँ मैं यहीं अभी। तो रायपुर से आना जाना करथो आप मन ह? जी, जी, रायपुर से आना जाना करते हैं। तो अभी यहाँ कितना टाइम पहुँचे हो? अभी हम लोग अभी 1:30 बजे करीब पहुँचे हैं। तो यहाँ इतना भीड़ भाड़ में आप मन आए हव, तो कैसे लगत आप मन ला? बहुत अच्छा, बहुत। यहाँ तो अच्छा लग रहा है, लेकिन एक एलईडी इधर हो जाए ना, तो वो और ज़्यादा अच्छा लगेगी, क्योंकि इतनी भीड़ है, तो इधर तो किसी को दिखाई, पंडित जी तो दिख ही नहीं रहे हैं ना, एक भी एलईडी नहीं है, तो इधर एक एलईडी हो जाए तो और ज़्यादा अच्छा लगेगा। तो आप मन ह पंडित प्रदीप मिश्रा ला सामने से देखे हव? जी, जब रायपुर भी हुआ था ना, तब देख चुके हैं। त आप मन देख सकथव, एदे नाला हे, नाला के आजू बाजू भी सब लोगन मन बैठे हवय, सब भक्तजन मन ह। का नाम है दीदी आपके? मेरा नाम सुनीता यादव है। कहाँ ले आए हो? सेक्टर 5 भिलाई। कब से सुनत हव शिव महापुराण? शुरू से। मंदिर जाथो आप मन ह? हाँ, जाते हैं। आप मन यहाँ आए हो, कैसे लगत आप मन ला? बहुत बढ़िया लग रहा है भगवान का भजन सुन के। त आप मन के कुछ मनोकामना पूरा होए हे यहाँ आए से? अब भगवान भोलेनाथ की कृपा है, होगा ही, इसीलिए तो इतना पब्लिक आई है। है कि नहीं? तो यहाँ आके सबके मनोकामना भी पूरा होवत हे संगवारी हो। त अब हमन बबा संग गोठ बात करथन। का नाम है बबा आपके? मैं खोरो राम निषाद। कहाँ ले आए हव? मैं ग्राम धीरी, पोस्ट सोमनी, जिला राजनांदगांव। ना, उतना दूर से आए हो शिव महापुराण सुने बर? हैं, आज आया हूँ ना। आज। कितना बजे से आए हो? मैं वो कल से 12 बजे से, लेकिन यहाँ पर बाद में आया था, मैं मेहमान घर था। काबर सुनथव शिव महापुराण? हैं? काबर सुनथव शिव महापुराण? सब सुनना है ना, हैं? ओमा का अच्छा लगथे शिव महापुराण में आप ला? अच्छा लगथे ना। अब सुन सुन के कुछ कुछ आत्मा हा शिव पुराण की तरफ जावत हे ना। पहिली के जमाना में अइसने भीड़ देखे रहे हो? नहीं देखे रहे, हाँ, भीड़ नहीं देखे रहे, हाँ। पहिली अतना भीड़ नहीं रहिस पहिली के जमाना में। अउ कहाँ देखे रहे अतना भीड़? अउ भीड़, अब तो नहीं देखे रहे हों इतनी भीड़। अच्छा, पहली बार देखे हो मतलब इतना भीड़? पहली बार है। का में आए हवस? मैं बस में, आज ऑटो में हूँ यहाँ। कौन कौन आए हवा? हमन ह तीन चार जना हन। कौन कौन? बाई आ है, बहू आ है। का नाम है दीदी आपके? गीता चौहान। कहाँ ले आए हवस? अहमदाबाद से। उतना दूर से आए हस हम अहमदाबाद से? हाँ, सुनने के लिए आई। कामा आए हस? हम हवाई जहाज से आए। अच्छा, हवाई जहाज से आए हो। तो कब आए हो आप मन ह? कल पहुँचे, कल। तो यहाँ कब से, कितना टाइम आए हव? यहाँ तो अभी 1:30 बजे से आए हैं, जगह नहीं मिली, जहाँ मिली वहाँ सुन रहे हैं भगवान जी का, बहुत अच्छा लग रहा है। कैसे लगत आप मन ला यहाँ? अच्छा, बहुत अच्छा। अउ आप मन पशुपतिनाथ के उपवास रखे हो? थे ना। कितना बार रखे हो? एक बार रखी हूँ। मनोकामना पूरा होए आपके? हाँ, पूरा मनोकामना, मेरे बच्चों का सर्विस लग गया, सब अच्छा हो गया। हाँ, तो कुछ उपाय बताए हे पंडित प्रदीप जी मिश्रा, उपाय ला करे हव? कौन से उपाय ला करे हो आप? वो जो बेलपत्ती वाला बताए थे ना, वो वाला करी हूँ। बेलपत्र वाले, खाए वाले, बेलपत्र खाए वाले। ठीक, का नाम है दीदी आपके? गायत्री देवांगन। कहाँ ले आए हव? Power house Bhilai. कब से सुनत हो शिव महापुराण? 1 साल हो गए। अउ कुछ उपाय करे हव? पशुपति उपास रहे। अच्छा, के बार ले रहे हव? दो बार ले। तो मनोकामना पूरा होए आपके? हाँ। मोर शुभ नाम देवेंद्र कुमार साहू जी है, शिवपुरी जामुल से। मैं महापुराण पहली दिन से देखे बर आत हूँ, जेकर से मोला शारीरिक लाभ होइस हे और मोला बहुत अच्छा लगत जात है स्वास्थ्य से भी, है ना। एकर कारण मैं प्रतिदिन एकर जो है 1 तारीख तक के फायदा ले बर आवत हूँ। और मोर मितान चैनल भाई साहब से तो अच्छा मोर संपर्क भी है, ऐसे कोई दिक्कत नहीं है। और पारिवारिक सहित आथंव मैं, पूरा मोर फैमिली है, नाती पोता सहित आथंव मैं, हाँ। सबो बहुत धन्यवाद। सबो झन ला लेके आथव। हाँ, सब। तो यहाँ कुछ परेशानी नहीं होय आप मन ला? नहीं, कोई नहीं, कार से आथन सब झन, यहाँ से अपन ई रिक्शा की भी सुविधा है भाई, सब नेता मंत्री मन के सहयोग से, एकर से कोई दिक्कत नहीं है। का नाम है दाई आपके? सीता साहू। कहाँ ले आए हवा? हथबंद केसदा से जी, रिंगनी केसदा। अच्छा, उतना दूर से आए हवा आप मन ह? बहिनी, कोई समस्या नहीं होइस हे, महाशिव पुराण के आए हन त बहुत अच्छा से निपट गे। अउ यहाँ मोर बहन रहिथे कुम्हारी म, ओकर घर आए हन, उहाँ रुके हन। आज देखहूँ, कल घर चले जाहूँ। त कैसे लगथे आप मन ला शिव महापुराण सुन के? बहुत अच्छा लगथे बहिनी, ज्ञान भी मिलथे। कोई बात नहीं, कोई बात नहीं, चलो बेटा। ले, त देखा, सुनत हो संगवारी हो आप मन ह, शिव महापुराण सुने से सबला कितना अच्छा लगथे, मन ला शांति मिलथे। कई भक्तजन मन आए हे बहुत दूर दराज से। का नाम है आपके? आरपी पटेल। कहाँ ले आए हो? खुर्सीपार, सुभाष नगर, नंदनी रोड। कब से सुनत हव शिव महापुराण? हमें तो बहुत दिन से सुनत हन, मतलब बलौदा बाजार, कोकड़ी, भाटापारा, रायपुर में जो कार्यक्रम हुआ है ना, वहाँ तो नहीं जा पाए, लेकिन टीवी में तो देखते हैं। लेकिन जब हमारे भिलाई में हो रहा है तो आना ही है यहाँ, चाहे सीट मिले, जगह मिले, ना मिले, धूप रहे, बरसात रहे, कथा तो सुनने आना ही है। त कैसे लगथे आप मन ला कथा सुन? बहुत अच्छा लगथे, बहुत अच्छा। पंडित जी के जो प्रवचन है, एक एक शब्द में है हर चीज़ और हकीकत, और लोग इसके प्रति जो है बिल्कुल सहमत रहते हैं, हर शब्द का उपयोग। कई झन लोगन मन ह महाराज ला ढोंगी पाखंडी कहिथे, पंडित प्रदीप जी मिश्रा ला, त ओकर बारे में आपके का विचार हे? नहीं, नहीं, बिल्कुल गलत है ये। जो भी वो बोलते हैं वो सच बोलते हैं, इसमें कोई दो राय नहीं है। और जो भी वो बोलते हैं उस चीज़ में जनता जो है उस चीज़ को अपना भी रहे हैं। मंदिर में लोग आ रहे हैं, जा रहे हैं, ये काहे के लिए बैठे हुए हैं? दिख नहीं रहे हैं, लेकिन उसका प्रवचन सुनने के लिए तो बैठे हैं ना। धूप हो, दूर दूर से लोग आ रहे हैं, तो इसके मतलब ये नहीं होता, बिल्कुल सच्चाई है उनका कथा में। और जो एक एक शब्द जो बोलते हैं वो बिल्कुल सच्चाई है, और लोग उस लोग को मान रहे हैं। त हमन वीडियो ला यहीं आखिरी करथन। जय जोहार, जय छत्तीसगढ़, श्री शिवाय नमस्तुभ्यम।